भोजपुरी फिल्म के सबसे बड़ सुपरस्टार पवन सिंह और भोजपुरी फिल्म के चहेता स्टार खेसारी लाल यादव के फिल्म अक्सर सिनेमा घर में धमाल मचावे खातिर तैयार रहेला। वैसे 2017 में दोनों सुपरस्टार से दर्शक के काफी उम्मीद बा। ये दोनों स्टार के फिल्म सिनेमा घर में धमाल मचावे खातिर तैयार बा। पवन सिंह सत्या खातिर जबरदस्त मेहनत कैले बाड़न, वैसे ही खेसारी लाल आतंकवादी में अलग किरदार निभावे खातिर तैयार बाड़न। रउआ सबके बता दें कि दोनों फिल्म में जबरदस्त एक्शन देखे के मिली। वैसे तो देखे के ई बाकी कमाई के मामला में कौन सिनेमा बाजी मारता और दोनों स्टार के बीच मुकाबला बड़ा बा, काहे से कि दोनों के दर्शक अलग अलग बाड़े और दोनों स्टार के फिल्म पीछे जबरदस्त हिट साबित भइल बा। यही से अनुमान लगावल जाता कि दर्शक काफी दोनों स्टार के फिल्म देखे खातिर उत्साहित बाड़न। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।